आतंकवादियें दी पकड़ लेई चलाए गेदे व्यापक तलाशी अभियान च ड्रोन, सूह लैने आह्ले कुत्ते ते हेलीकाप्टर कीते जा करदे न इस्तेमाल। पुच्छगिच्छ लेई 12 लोकें गी लैता गेआ हिरासता च। सेना दी उत्तरी कमान दे कमांडर होरें हमले आह्ली थाह्रा दा लैता जायजा। अज्ज ईद उल फितर, अक्षय तृतीया ते परशुराम जयंती मनाई जा करदी ऐ खुशी ते उत्साह दे कन्नै। पुंछ दे संजोड़ ग्रां दे लोक आतंकी हमले दे विरोध च नेईं मना करदे ईद। इसरो दी तरफा दा सिंगापुर दे द'ऊं उपग्रह कन्नै पीएसएलवी सी 55 दा कीता गेआ सफल प्रक्षेपण। ते भारत च जंदे 24 घैंटे दौरान दर्ज कीते गे न कोविड दे 12,193 नमें मामले, कुल सक्रिय मामले होए 67,556। नमस्कार, डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां विस्तार कन्नै। पुंछ च सेना दी गड्डी उप्पर घात लाइयै कीते गेदे हमले दे सरबंधै च हुनै तोड़ी 12 लोकें गी पुच्छगिच्छ लेई हिरासता च लैता गेआ ऐ। 12 दुरियां दे कोल होई दी इस घटना च पंज फौजी शहीद होई गे ते जेह्दे परैंत इस क्षेत्र दे जंगलाती इलाके च हमलावरें ते उं'दे समर्थकें दी तलाश लेई इक व्यापक तलाशी अभियान चलाया जा करदा ऐ, जेह्दे च हेलीकाप्टर, ड्रोन ते सूह लैने आह्ले कुत्ते इस्तेमाल कीते जा करदे न। सरकारी सूत्रें मताबक हिरासता च लैते गेदे लोकें कोला सुरक्षा बलें आसेआ बक्ख-बक्ख सतह दी पुच्छगिच्छ कीती जा करदी ऐ तां जे हमले लेई जिम्मेदार गुट दी पंछान कीती जाई सकै, जेह्ड़ा शायद पिछले इक ब'रे थमां इस क्षेत्र च सक्रिय ऐ ते कन्नै गै उं'दे च इक स्नाइपर बी शामिल ऐ। जम्मू कश्मीर पुलिस दे डायरेक्टर जनरल दिलबाग सिंह ते एडिशनल डायरेक्टर जनरल मुकेश सिंह होरें जांच पड़ताल दा जायजा लैने लेई रजौरी च मजूद न ते उ'नें घटना आह्ली थाह्रा दा बी दौरा लाया। सेना दी उत्तरी कमान दे कमांडर लेफ्टिनेंट जनरल उपेंद्र द्विवेदी होरें अज्ज पुंछ जिले दी उस थाह्रा दा दौरा लाया जित्थै आतंकवादियें बन्ने कोला ग्रां दे इफ्तार किट्ठे गितै फल ते दूइयां चीजां लेई जाने आह्ले सेना दे ट्रक उप्पर हमला करी पंजें सेना दे जवानें गी शहीद करी दित्ता हा। उ'नें बन्ने आह्ले इलाके च सुरक्षा स्थिति ते बीरवारें सेना दे ट्रक उप्पर घात लाने आह्ले हमला करने आह्ले आतंकवादियें गी तुप्पने गितै चला करदे अभियान दा जायजा बी लैता। उत्तरी कमान ने अपने इक ट्वीट च दस्सेआ ऐ जे लेफ्टिनेंट जनरल उपेंद्र द्विवेदी होरें हमले परैंत ऑपरेशन स्थिति दा जायजा लैता। उ'नेंगी कीती गेदी कार्रवाई बारै जानकारी दित्ती गेई। उ'नें सेना दे जवानें गी अपने फर्ज गी अंजाम देने गितै त्यार ते सौह्गा रौह्ने लेई आखेआ। बीएसएफ दे डायरेक्टर जनरल एसएल थाउसेन होरें कल जम्मू दे अंतर्राष्ट्री बन्ने उप्पर बनी दी सुरक्षा स्थिति दा जायजा लैता। एह् जायजा पुंछ च कब्जा लाइन दे कोल आतंकी हमले च शहीद होए दे पंज फौजियें दे बाद लैता गेआ। उ'नें बीएसएफ जम्मू फ्रंटियर दे मुक्ख दफ्तर च पुज्जने दे फौरन बाद बैठक लाइयै सुरक्षा ते हालात उप्पर चर्चा कीती। इस मौके उप्पर पश्चिमी कमान दे एडिशनल डायरेक्टर जनरल पीवी रामा शास्त्री ते बीएसएफ दे आईजी डीके बूरा होरें पुंछ आतंकी हमले दी ध्याना च रखदे होई कब्जा लाइन उप्पर बनी दी सुरक्षा दी ताजा स्थिति दी जानकारी दित्ती। आईजी होरें डायरेक्टर जनरल होरें गी सुरक्षा स्थिति ते कार्रवाइयें दियें तैयारियें बारै अवगत करवाया। डायरेक्टर जनरल होरें कब्जा लाइन ते अंतर्राष्ट्री बन्ने उप्पर बीएसएफ गी पेश चुनौतियें बारै फील्ड कमांडरें कन्नै गल्लकत्थ कीती। जम्मू ते रजौरी च होई दी हाल दी घटनाएं गी ध्याना च रखदे होई कब्जा लाइन ते अंतर्राष्ट्री बन्ने उप्पर अपना दबदबा बनाई रखने उप्पर बल दित्ता गेदा ऐ। ईद उल फितर अज्ज समूलचे मुल्खै च पूरी धार्मिक श्रद्धा ते जोशो खरोश कन्नै मनाई जा करदी ऐ। एह् ध्यार रोजें आह्ले पवित्र म्हीने रमजान दे संपन्न होने दा प्रतीक ऐ। इस दिन नमें लाबे लाइयै लोक ईदगाह ते बड्डियें मसीदें च नमाज अदा करदे न। एह्दे परैंत इक दूए गी ईद दी मुबारक दिंदे न। दिल्ली च ईद दा मुक्ख नमाज जामा मसीद, फतेहपुर आह्ली मस्जिद ते शाही ईदगाह च अदा कीती गेई। ईद दे मौके उप्पर सुरक्षा दे सख्त इंतजाम कीते गेदे हे। खाड़ी देशें च ईद पिछले कल मनाई गेई ही। जम्मू कश्मीर च अज्ज ईद उल फितर दा त्यौहार अकीदत ते खुशी दे कन्नै मनाया जा करदा ऐ। जम्मू च ईद दा सारें कोला बड्डा किट्ठ ईदगाह च लग्गा, जित्थै बड़ी मती गिनतरी च मुस्लिम तबके दे लोकें नमाज अदा कीती। अज्ज बडलै थमां गै मुस्लिम समाज दे लोक नमें लाबे लाइयै नमाज अदा करने लेई ईदगाहें ते मसीदें पासै जंदे दिक्खे गे। ईदगाह कमेटी दी तरफा दा इस मौके महिला अकीदतमंदें लेई खास इंतजाम कीते गेदे हे। ईद दी नमाज दे परैंत सभनें धर्में दे तबके दे लोकें अपने मुसलमान दोस्तें मित्तरें गी ईद दी मुबारकबाद दित्ती। केईं थाह्रें उप्पर मिठाइयां बी तकसीम कीतियां गेइयां। भाईचारे का खास तौर पर जम्मू के अंदर एक मिसाल कायम रहती है कि तमाम मज़ाहिब के लोग इस त्यौहार के मौके पर मुसलमानों का साथ देते हैं, मिठाइयाँ बांटते हैं, एक दूसरे के साथ मिलते हैं। हम ये चाहते हैं और ये कोशिश भी करते हैं और ये दुआ भी करते हैं, इसी तरीके से हम एक दूसरे के साथ प्यार मोहब्बत के साथ ज़िंदगी गुजारते रहें। जम्मू प्रांता दे होरनें जिलें थमां बी ईद दा पर्व बड़ी खुशी ते उत्साह दे कन्नै मनाए जाने दी खबरां हासल होआ करदियां न। सभनें थाह्रें उप्पर प्रशासन दी तरफा दा अकीदतमंदें दी स्हूलत गी लेइयै ते सुरक्षा लेई लोड़चदे पुख्ता बंदोबस्त कीते गेदे हे। فذكر إن نفعت الذكرى. الله أكبر. الله أكبر. شهر الصيام. मुश्किलात करें आसान। अल्लाह। पुंछ जिले दे संजोट ग्रां दे बसनीकें बीरवारें सेना दे ट्रक उप्पर होए दे इक आतंकी हमले, जेह्दे च पंज जवान शहीद होई गे हे, दे विरोधै च अज्ज ईद नेईं मना करदे न। संजोट ग्रां च पाक प्रशिक्षित आतंकवादियें घात लाइयै सेना दे ट्रक गी निशाना बनाया हा। सेना दी एह् गड्डी इस ग्रां च संझां होने आह्ली इफ्तार पार्टी गितै किश फल ते सब्जियां खरीददे बापस आवा करदी ही। बीरवारें तकरीबन 3 बजे संझा इफ्तार गितै फलें ते दूए समान कन्नै लद्दी दी इस गड्डी ने टोटा गली पार कीती ते अपनी मंजिल थमां किश छिंडे उप्पर गै इस गड्डी जिसलै पुज्जी तां पैह्ले गै तक लाइयै बैठे दे बेपंछानू आतंकवादियें केइयें बक्खियें दा इस गड्डी गी हमला करी दित्ता। मुख्तार खान होरें आखेआ जे ग्रां दे लोकें सिर्फ ईद दी नमाज अदा कीती, पर आतंकी हमले दे विरोध च त्यहार नेईं मनाया। देख सकते हैं आप मीडिया के माध्यम से, आप दिखाएं ये कि किसी ने भी हमारी टीम के अंदर किसी ने नए कपड़े नहीं पहने, कोई सेलिब्रेशन नहीं हमने किया, सिर्फ एक नमाज अदा की है। अज्ज अक्षय तृतीया दा त्यौहार बी मनाया जा करदा ऐ। लोकें च मान्यता ऐ जे एह् त्यौहार सौभाग्य ते सफलता दा प्रतीक ऐ। इस दिन लोक आशीर्वाद हासल करने गितै बक्ख-बक्ख देवताएं दी पूजा अर्चना करदे न ते माया गी हासल करने गितै कारोबार शुरू करदे न। मते हारे लोक इस दिन सुन्ना बी खरीददे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें लोकें गी अक्षय तृतीया दियां शुभकामनां भेंट कीतियां न। अक्षय तृतीया दे मौके ते इस पर्व दे मौके उप्पर चौक चबूतरा जम्मू दे प्राचीन भैरव मंदिरै च पंडित रुमिल शर्मा हुंदी सरपरस्ती च इक भंडारा लोआया गेआ। एह्दे च बड़ी मती गिनतरी च श्रद्धालु शामिल होए ते उ'नें भंडारे दा प्रसाद ग्रहण कीता। इस मौके उप्पर मंदिर गी बड़े गै शैल सनाह्कड़े ढंगा कन्नै सजाया गेदा हा। आज का दिन बहुत ही बड़ा दिन है। आज के दिन जो भी कार्य हम करते हैं वो अक्षय हो जाता है, उसका कभी भी समापन नहीं होता। इसलिए आज के दिन भक्तजन भंडारे लगाते हैं। उसी तरह हमने भी आज प्रातः यहाँ पे हवन किया, उसके बाद कन्या पूजन, ब्राह्मण पूजन। अक्षय तृतीया आह्ले ध्याड़े इस ब'रे भगवान परशुराम जयंती बी हर ब'रे मनाई जंदी ऐ। हिंदू मान्यताएं दे मताबक भगवान परशुराम होरें गी भगवान विष्णु दा छेमां अवतार मन्नेआ जंदा ऐ। पौराणिक कथा मताबक अज्जै दे ध्याड़े जन कल्याण लेई भगवान परशुराम हुंदा जन्म होआ हा। लोक इस मौके उप्पर पूजा अर्चना करियै भगवान परशुराम हुंदे कोला शक्ति, योग्यता, ज्ञान ते खुशहाली हासल करने दा आशीर्वाद हासल करदे न। एह् ध्याड़ा हर ब'रे बसाख म्हीने दे शुक्ल पक्ष दी तृतीया गी मनाया जंदा ऐ। जम्मू प्रांता दी बक्ख-बक्ख थाह्रें उप्पर अज्ज परशुराम जयंती मनाए जाने दियां खबरां हासल होआ करदियां न। नेकां थाह्रें उप्पर कल ते केइयें थाह्रें उप्पर अज्ज भगवान परशुराम दी शोभा यात्रा कड्ढी गेई। इंदे च बड़ी मती गिनतरी च लोक शामिल होए। शोभा यात्राएं च भगवान परशुराम दे जीवन ते आदर्शें गी उजागर करने आह्लियां झांकियां पेश कीतियां गेदियां हियां। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें परशुराम जयंती उप्पर लोकें गी शुभकामनां दित्तियां न। अपने इक ट्वीट च उ'नें कामना कीती जे भगवान परशुराम दे आशीर्वाद कन्नै सभनें दे जीवनै च ज्ञान, सद्भावना ते हिम्मत दा संचार होग। श्री बुड्ढा अमरनाथ जी दी सालाना यात्रा इस ब'रे 17 अगस्त गी रम्भ होग। एह् जानकारी बजरंग दल दे राष्ट्री कन्वीनर नीरज दनोरिया होरें दित्ती। उ'नें दस्सेआ जे यात्रा दा शुरुआती समारोह भगवती नगर जम्मू दे आधार कैंप च लोआया जाग ते 18 अगस्त गी एह् यात्रा पुंछ पुज्जी जाग। उ'नें जानकारी दित्ती जे इस ब'रे लक्खां बद्धे श्रद्धालुएं आसेआ इस यात्रा च शामिल होने दी मेद ऐ। शाम को जम्मू पुंछ पहुंचेगी 18 तारीख को, अगस्त को, और फिर 19 अगस्त को प्रातः बाबा बूढ़ा अमरनाथ के दर्शन करेगी। इस तरह क्रम से यात्रा आती रहेगी और 27 तारीख को यात्रा की वापसी रहेगी। उत्तराखंड च गंगोत्री धाम ते यमुनोत्री धाम दे द्वार खु'ल्लने कन्नै गै चार धाम यात्रा अज्जै थमां रम्भ होई गेई ऐ। गंगोत्री धाम दे द्वार अज्ज अक्षय तृतीया उप्पर 12 बजियै 35 मिंटें उप्पर ते यमुनोत्री धाम दे द्वार 12 बजियै 41 मिंटें उप्पर वेद मंत्रें दे उच्चारण दे कन्नै श्रद्धालुएं लेई खोह्ल्ली दित्ते गे। हून अगले 6 म्हीने तोड़ी श्रद्धालु इ'नें दौनें तीर्थ स्थानें दी यात्रा करी सकदे न। केदारनाथ धाम दे द्वार इस म्हीने दी 25 तरीक गी ते बद्रीनाथ धाम दे द्वार इस म्हीने दी 27 तरीक गी खोह्ल्ले जाङन। सरकार दी तरफा दा यात्रा दौरान श्रद्धालुएं दी स्हूलत गी लेइयै पानी, बिजली, मैडिकल सहायता ते शौचालय दे लोड़चदे बंदोबस्त कीते गेदे न। ते हून मन की बात। मेरे प्यारे देशवासियों, नमस्कार। मन की बात 100वें पड़ाव पर। जन संवाद का अद्वितीय मंच। देश के मुद्दों पर देशवासियों से बात। मन की बात, भारत की संस्कृति और विरासत के प्रति नवजागरण। आह्वान जो बन गए जनांदोलन। संकट के समय आत्मबल। अनुगूंज वसुधैव कुटुंबकम के मंत्र की। इस अनुपम यात्रा की पूरी कहानी पांच कड़ियों में, केवल डीडी न्यूज पर। ते हून अगली खबर। मुल्खा च कोविड खलाफ जारी राष्ट्री टीकाकरण मुहिम तैह्त हूनै तोड़ी 220 करोड़ 66 लक्ख टीके लाए जाई चुके न। पिछले 24 घैंटे दौरान गै 5602 टीके लाए गे न। मुल्खै च कोविड महामारी कन्नै अजें तोड़ी 5,31,300 मौतां होई चुकियां न। इस रोग थमां ठीक होने आह्ले मरीजें दी शरह 98.66 फीसद ऐ ते पिछले 24 घैंटे दौरान मुल्खै च कोविड दे 12,193 नमें मामले दर्ज कीते गे न, जिंदे कन्नै गै मुल्खै च सक्रिय मामले बधियै 67,556 होई गे न। तां जम्मू कश्मीर च कल कोविड दे 57 नमें मामले दर्ज कीते गे, जिंदे च 33 जम्मू प्रांता दे ते 24 कश्मीर वादी थमां दर्ज कीते गे। भारती अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो ने सतीश धवन अंतरिक्ष केंद्र श्रीहरिकोटा थमां अज्ज द'ऊं सिंगापुर दे उपग्रहें कन्नै पीएसएलवी सी 55 लांच कीता। एह् न्यू स्पेस इंडिया लिमिटेड दा इक समर्पित बपारिक मिशन ऐ ते इसरो दा बपारिक आर्म ऐ। पोलर सैटेलाइट लांच व्हीकल ने 741 वजन दा प्राथमिक उपग्रह टेलोज 2 ते लाइमलाइट 416 किलोग्राम दा को-पैसेंजर उपग्रह लांच कीता ऐ। एह् पीएसएलवी दी 57वीं उड़ान ही ते पीएसएलवी कोर एलोन वाइब्रेंट दा 16वां मिशन। पीएसएलवी दा सभनें थमां हल्का संस्करण ऐ। हर ब'रे 22 अप्रैल गी पर्यावरण बारै जागरूकता पैदा करने ते पृथ्वी उप्पर कुदरती संसाधनें गी बचाने ते उपाएं गितै दुनिया च विश्व पृथ्वी दिवस मनाया जंदा ऐ। पैह्ला पृथ्वी ध्याड़ा 1970 च मनाया गेआ हा। इस दिन थमां लक्खां बद्धे लोक बक्ख-बक्ख कार्यक्रमें, मुहिमें ते गतिविधियें दी मार्फत पर्यावरण गी टिकाऊ बनाने ते एह्दे बचाव गितै कोशश करदे न। एह् ध्याड़ा हून विश्व च इक मुहिम दी शकल अख्तियार करी बैठे दा ऐ। पृथ्वी दिवस उप्पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें हर उस मनुक्ख दे योगदान दी सराहना कीती, जेह्ड़ा इस सुधारें गी बेहतर बनाने दी कोशश करा करदे न। अपने इक ट्वीट च श्री मोदी होरें आखेआ जे भारत अपनी संस्कृति मताबक टिकाऊ विकास पैदा कम्म करने ते करा करदा ऐ। एह्दा मतलब ऐ जे भारत प्रकृति कन्नै सद्भाव कन्नै रौह्ने उप्पर विश्वास रखदा ऐ। सीबीआई ने जम्मू कश्मीर दे पूर्व गवर्नर सत्यपाल मलिक होरें गी केंद्र शासित प्रदेश च कथित इंश्योरेंस घोटाले कन्नै सरबंधत किश सवालें दे जवाब देने गितै आखेआ ऐ। एह् पिछले 7 म्हीनें च दूई बारी ऐ जिसलै बक्ख-बक्ख रियासतें च गवर्नर रौह्ने आह्ले सत्यपाल मलिक हुंदे थमां सेंट्रल ब्यूरो ऑफ इन्वेस्टिगेशन सवाल पुच्छ-गिच्छ करग। उ'नेंगी पिछले ब'रे अक्तूबर म्हीने अपनी बिहार, जम्मू कश्मीर, गोवा ते मेघालय दे गवर्नर दे तौर उप्पर जिम्मेदारी पूरी करने परैंत बी सवाल पुच्छे गे हे। जम्मू कश्मीर दे स्कूलें गी शिक्षा दी बेहतर स्हूलतां हासल करवाने लेई फौज दी तरफा दा ऑपरेशन सद्भावना तैह्त केईं सरकारी स्कूलें च स्कूली कताबां, कापियां ते फर्नीचर हासल करवाया जा करदा ऐ। इस्सै सरबंधै च उधमपुर दे घोरड़ी ब्लाक च दूर दरेडे ग्रां छुन्नियां च स्कूल च बी फौज दी तरफा दा अज्ज कंप्यूटर, स्कूली कताबां ते फर्नीचर हासल करवाया गेआ। एह्दा मकसद विद्यार्थियें गी पढ़ाई लिखाई आस्तै आधुनिक स्हूलतां हासल करवाना ऐ। मक्खन लाल जी, आप भी आ जाएं। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।